राम राम भाई सारा नै। आज के व्लॉग की शुरुआत मेरे साथ। या है किरण चाची और आज इनने दे राख्यो थो बानो भाई मधु को, तो हम ही हो लिया तैयार। मुन्नी दीदी जा रही थी आज मधु के साथ पार्लर में। मधु आज फेशियल वगैरह करवा के आई थी, तो मुन्नी दीदी उसके साथ जूही जा रही थी। फिर मुन्नी दीदी आंदी लेके आई थी मूंगफली, तो हम सारा जणा बैठ के खाण लाग गया। फिर सांझ होगी, तो हम सारा चाची और के घरे जाण लाग गया। उड़े जाके देख्या तो ललिता दीदी पहले की जा रही थी और वा पूरी तळण लाग रही थी। सारा बाळक लाग गया जिमण खातर। भाई ये देख लो, लक्ष्ू और सानवी सारा जणा जिमण लाग रहा था। उरे नै बैठ के खाण लाग रहा था, पति देव भी खाणो, ये भी जिमण लाग रहा था और नीचे नै मुंह करी खाण लाग रहा था। फिर मुन्नी दीदी बनाण लाग रही थी भाई रोटी, उरे नै आधा लोग पूरी खाएं, आधा रोटी, तो मुन्नी दीदी रोटी बनाण लागी। फिर म्हारी दुल्हन होगी भाई नहाण खातर तैयार, या नहाण खातर चली गई। फिर थोड़ा सा बर्तन था तो मैं उनने मांजण लागी। और फिर भाई आटो खत्म हो गयो तो मैं ओसण लागी चून। और फिर बारी आई खाणो खाण की, मन्ने खायो खाणो। और फिर काढण लाग्या बानो भाई, इन तन्नू और तनिषा ने पकड़ लिया पल्ला और काढ लेगी बानो। फिर पूछ गया भाई मधु और के घरे, तो उड़े गया जिद मौसी बाट देखण लाग रही थी। मौसी ने जांदे ही घाल दियो पाटड़ो और मधु उस पर चढ़ गई, तो मौसी ने उतारी फिर उसकी आरती। मधु घरे पहुंचे जिद बाळकां ने उसके स्वागत में बजा दिया भाई पटाखा। और फिर सारे लुगाइयां ने कर दिया गीत गाणा शुरू। एक ती बढ़ की एक बढ़िया बढ़िया गीत गावैं थी सारे लुगाई, किसे और को नंबर ए कोनी आण दे थी सब। मैं भी सत्ती गाण लाग रही थी। फिर बाळकां ने बजा लियो भाई डीजे, तो सारा बाळक नाचण कूदण लाग्या। देख लियो म्हारे आस पड़ोस की सारी छोरी के सुथरो सुथरो डांस करे हैं। सारे जणियां ने जमा रंग जमा राख्यो थो। और सबते ज्यादा नाचण को चाह है भाई म्हारे मुन्नी दीदी के, वा जांदे ही है नाचण लाग जा। और आखिरी में हम घर ही आ जावां, उसने पकड़ के ल्याणे पड़े आंदे ने, उसके नाचण को बहुत चाह है। फिर ये और सारी चाची और आस पड़ोस की और सारी छोरी लाग गई नाचण खातर, सारी बढ़िया बढ़िया नाचे थी। फिर चाची पहरे दामण भाई और ये है निशा, या पहरे आदमियां का कपड़ा। और फिर इन दोनों ने मिलके कर्यो डांस। ये दोनों आदमी और लुगाई बण रहा था, इनने हरियाणवी गाणा पर डांस कर्यो। फिर ये लगातार डांस करने लाग रहा था, तो या सानवी देख लो एक बार सो गई थी, फिर बीच में उठ ली या भी डीजे की आवाज़ सुन के, तो ये सारे जणे फेर उरे नै कट्ठी होके फेर नाचण लागी। फिर वो दामण पहर लियो भाई मौसी मोनू ने, फिर उसने कर्यो बढ़िया सो सुथरो सो डांस। और आज को व्लॉग इतनो है भाई, राम राम।